बोल घासीदास बाबा की जय। सत्यनामी, सत्यनामी, सत्यनामी जी। ले लो। सत्यनामी, सत्यनामी, सत्यनामी गा। ऐसा। सब कोई मिलके बोलो सत्यनाम। भाई, छोटे बड़े मिलके बोलो सत्यनाम। वाह, वाह। हे साहेब। कैसे? हाँ, सारा हो जग में तेरा जय जयकार बाबा। छोटे बड़े मिलके बोलो सत्यनाम। ए दे भैया। हाँ। सतनाम पिता के मर्जी ला देख तो। अच्छा। बेटा से बाप ला अलग कर दिस, बाप से बेटा ला अलग कर दिस, हाँ जी। नारी से पुरुष ला अलग कर दिस, हाँ। पुरुष ले नारी ला अलग कर दिस। सब ला छितर बितर कर दिस। हाँ, ओकर महिमा अगम अपार हे जी। हाँ वो। अब जंगल में बाबा घासीदास घूमत हे। हाँ। माता सबरा रहय तो प्राणायाम से सुख के नींद सोए धरती माता के कोरा में। अच्छा। अब बालक अमरू रहय तौन सतनाम पिता ले हा अमृतसर के जंगल में हाँ। एक तालाब रहय रागी। हाँ। वो तालाब के किनारे बड़ा सुंदर बेर के पेड़ रहिस हे। सत्य है। बोइर पेड़ गा। हाँ वो। उही पेड़ के नीचे ले जाके छोड़ देथे। जय हो। अउ छोड़े के बाद में हाँ। अंतर्ध्यान हो गे। अच्छा जी। अब बालक वो जंगल में अकेला हे। हाँ। अब बालक वो जब जंगल में अकेला हे तो चिल्ला के रोए लागिस। हाँ। अउ चिल्ला के रोथे तो ओकर आवाज ला भी कोन सुनही? कोन सुनही वो? वो पुरुष पिता के सुमरन करे भैया, कैसे? हाँ। सत्य के महिमा महान हावय गा, जग जाने न कोई। ए, सत्य के महिमा महान हावय हो, कोई पार न पाई। ये दे, गुरु के महिमा महान हावय गा, कोई पार न पावे। ए, सत्य के महिमा महान हावय जी, कोई पार न पावे। ये कोई पार न पावे, कोई पार न पावे गा, पार नहीं पावे। ओ पार न पाई कोनो, पार सही बात है जी, कोई पार नहीं पावे, पुरुष पिता के कहानी ला, महिमा ला। हाँ। पार न पावे कोई, पार न पावे जी, पार न पावे। ओ पार न पाई कोनो, पार न पाई गा, पार न पाई। कैसे? पुरुष के महिमा महान हावय गा, कोनो पार न पाई। पुरुष के महिमा महान हावय जी, कोई पार न पाई। बालक चिल्ला चिल्ला के रोवे भैया। बोइर फरे रहय, वो बोइर के फर ह टपक टपक के गिरत रहय। वही बोइर के फल ला उठा के बालक खाए लगिस। अच्छा जी। बिना पाँव के वो निशा दिन चलत हे, निशा दिन चलत हे। ए बिना पाँव के वाह जी वाह। चलत हे, निशा दिन चलत हे। ये बिना पाँव के जी निशा दिन चलत हे, निशा दिन चलत हे। ओ बिना पाँव के निशा दिन चलत हे। पुरुष के महिमा ला तो देख। बिना पाँव के निस दिन चलत हे। हाँ। अउ कोन का करत हे? का करत? कोन कोन रास्ता में चलत हे? हाँ। कोन कैसे करत तेला? अरे का करे? बिना नैन के वो सबो ला देखत हे, सबो ला देखत हे। ओ बिना नैन के सबो ला देखत हे, सबो ला देखत हे। ये अंतर नैनों से सबो ला देखत हे, सबो ला देखत हे। ओ अंतर नैनों से सबो ला देखत हे। वाह जी वाह। सबो ला देखत हे। बाबा, सबो ला देखत हे, सबो ला देखत हे। सबो ला देखत हे, सबो ला देखत हे। ये सबो ला देखत हे, सबो ला देखत हे। ये सबो ला देखत हे, सबो ला देखत हे। ये सबसे दूसरा नहीं होवय हो जग जाने न कोई, सबसे दूसरा नहीं। कैसे? बालक रहय ते बोर ला खा के, बोर ला देख के रोय के सुरता भुला देथे। कहे लागिस। का कहे? हे बाबा, चारों कोती हा घोर हवे जंगल, घोर हवे जंगल। ए चारों खूंट हा निचट अंधियारी गा, निचट अंधियारी। चारों कोती हा बाबा घोर हवे जंगल, घोर हवे जंगल। ओ चारों कोती हा बाबा घोर हवे जंगल, घोर हवे जंगल। चारों कोती घोर जंगल हे। हाँ। अउ कइसे करंव? हाँ, कहाँ जांव? हाँ। बोइर खा के गा मने तो हवे मंगल, हिरदे मा हवे मंगल। हाँ, बोइर खा के मन होगे मगन, मन हवे मगन। अरे बोइर ला खा के मगन हे बेचारा, वो जंगल में का करे? सही हे वो। मन हवे मगन, मन हवे मगन। मन होगे मगन गा, मन हवे मगन। ए मन होगे मगन जी, मन होगे मगन। ए मन हवे मगन गा, मन हवे। यहू ह का करे? का करे? सत से दूसरा नहीं होवय जी, कोई पार न पावे। गुरु के महिमा महान हवय गा, कोई पार न पावे। गुरु जी के महिमा महान हवय, कोई यहू ओकरेच खेल हे गा सतनाम पिता के। कोई पार न पावे, कोई पार न पावे। ए घनघोर जंगल में बोइर खा खा के मगन हे लइका ह। अच्छा। हाँ। अरे सुरता आतिस, त बोइर ला खा के मगन हो रहितिस। अउ सुरता आतिस दाई ददा के, त जोरदार चिल्ला चिल्ला के रोतिस। रोवो। अउ वो जंगल में कोनो चुप करइया तक नहीं मिले। आहा। लेकिन बात कहाँ हे भइया? लइका रोवे ना, हाँ। तो नाको डहर ला निकले, अउ आँखी डहर ला घलो आंसू निकले गा। अच्छा। हाँ, लेकिन वो आंसू के पोछइया नहीं, वो नाक के पोछइया नहीं। हाँ। हाँ, वही बोइर पेड़ के नीचे बइठे रहय, अउ ओकर आँखी के जो आंसू बहत रहय ते हा, हाँ। बही बही के दीदी वही तरिया में जावय, ये दे जावत हे, ये दे जावत हे दाई, तोला का कहूँ। तरिया के पानी भइया, आंसू मिलाना लगा, अमालिक बन गे संगी, वही तरिया के पानी, अमालिक बन गे संगी। बालक रोवय ते आंसू ह अतिक जम के धार बहे लगिस। ते आंसू बोहावे ते तरिया के पानी में जाके मिलत हे। बालक ला यहू पता नहीं हे। बोइर खा के मगन हे, वो जंगल में घूम के मगन हे, अउ उही बोइर के नीचे आके सोवत भी रहिस हवे। हाँ। आराम भी करत रहिस हे। अइसे तो ओकर दिन ह बीतत हे। आगे बात वही अमृतसर में हाँ। रामदास खल्लासा करके राजा रहिस हे गा। हाँ। ओकरे एरिया में रहिस हे। अच्छा। बालक अमरू हा। अउ का होथे भइया, अमरदीप राजा के सात झन बेटी रहिस हे। अच्छा, मणिपुर के रहइया हे। हाँ भइया, मणिपुर के रहइया हे, जेकर नाम रहिस हे अमरदीप सिंह राजा। राजा जेकर सात बेटी, ओकर सबले छोटी कन्या के नाम का हे? रजनी रहिस हे गा, रजनी। अच्छा, तो राजा का कहे, सातों कन्या ला बुला के? अपन छेव सातों झन बेटी ला बुला के कथे, बेटी हो। हाँ। तुमन काकर करम में खाथव अउ काकर नाम ला जगाथव? आहा। छेवो झन बेटी मन कहितिस, पिता, हाँ। हम तोरे करम में खावत हन अउ अपन तोरे नाम ला जगावत हन। अच्छा। लेकिन रजनी रहिस ते कुछ नहीं बोलिस। आहा। अमरदीप सिंह राजा कथे, बेटी रजनी, काय? छेवो झन मन बोलिस, यो ते कुछ नहीं बोले हस। आओ। तोर का विचार हे? तैं काकर करम में खाथस अउ काकर नाम जगाथस? अच्छा। हाँ, रजनी कथे, पिताजी, मोरे करम के चीज हे, मैं हा खावत हों पिता, मोरे करम के चीज हे, मैं हा खावत हों दादा, रजनी बोलत हे भाई। मोरे करम के चीज हे, मैं अपन किस्मत के चीज खावत हों, मोर करम के चीज ला खावत हों। नाम लेवत हवा, कइसे बोलत हे भाई? ए दे भइया, अपन करम के चीज ला खाथव कहिके रजनी कहि दिस। आहा, अपन करम के चीज ला खाथव। अउ का कहिथे? आहा। मोला पूछत हस त मैं तोला बतावत हंव। हाँ। या गा वही सतगुरु के मैं ह नामे ला लेथंव, सतपुरुष के नाम लेवत हंव गा। भारी दौलत गाड़ी। ये दे, वही नाम लेथंव मैं गा, रात दिन जप होके, रात दिन भजन लेथंव, पूरा कृपा ला भारी। अतेक सत्य में तोरे, कइसे महिमा हे बेटी, ओकर में हम परीक्षा, कइसे कहना लागे, राजा बोलत हे भारी। रजनी कथे, पिताजी, हाँ। हम अपन करम में खाथन, अउ वो सतगुरु के नाम ला जगाथन, अच्छा। अउ वही सतगुरु के नाम ला हम रात अउ दिन भजत रहिथन। वाह। अतका बात ला सुने तो अमरदीप सिंह राजा रहत हे, भारी गुस्सा हो गे, क्रोध हो गे। हाँ। अउ क्रोध गुस्सा में आके अपन नौकर ला बलाथे, ये का हो गे? अरे ये लइका कहत हे अपन करम में खाथंव, वो सतगुरु के नाम ला जगाथंव, देखंव मैं वो सतगुरु के ताकत। ताकत। अरे जा रे, कोई भिखारी भिखमंगा होही तेला पकड़ के लाहू, एकर शादी कर दे, एला विदा कर दे, मैं एकर करम ला देखिहंव। आहा, तो रास्ता में का मिल गे, ओमन खोजे बर गिन त? अरे रास्ता में का मिल गे भैया, ये मन तो खोजे बर जावत, लेकिन ओती ल कोन आवत हे? कोन आवत हे? राजा पिंगला ह अपन गुरु के श्राप से कुष्ठ के बीमारी हो गिस हे। हाँ। पूरा बदन में रसा चुचवावत रहिस। हाँ, वहीच बात ला महूं कहत रहेंव। हाँ। रेंगे के ओकर शक्ति नहीं रहिस हे, भिनभिनावत रहिस हे, माछी झूमत बइठे रहिस। उही ला देख डरिस। आ ये मन खोजत जाते उही ल पहुंचा डरिस। हाँ, तुरंत उठा के ले आइस। अइसने लत राजा कहे के उठा के ले लानिस गा। हाँ। राजा के सामने में रख दिस अउ राजा सोचिस न समझिस, ए बेटी पिंगला, ये मोर दमांद हे, अउ मैं तोला एकर संग में शादी करत हंव कहिके बड़ा सुंदर के शादी भी कर दिस। हाँ। रजनी कहे, पिताजी, जब आप ला दमांद कहे बर नहीं लागिस, त महूं ला पति कहे बर कुछ नहीं लागे। हाँ, मैं जरूर। काबर? अच्छा। हाँ, सतनाम सुमर सुख धाम जगत में जीवन दो। वाह, वाह। ओ सतनाम सुमर सुख धाम जगत में जीवन दो। हाँ। हो सतनाम सुमर सुख धाम जगत में जीवन दो दिन का। जीवन दो दिन का जी जगत में, जीवन दो दिन का। जीवन दो दिन का जगत में, जीवन दो दिन का। ए पिताजी। का हो गे? हाँ, आप ला बहुत सुंदर लगत हे दमांद कहिके ना? हाँ, हाँ। महूं ला बड़ा खुशी लगत हे, मोर पति देव हे। हाँ। सुनत हस बेटी? विदा कर देथे। हाँ। नानचन कटोरा ला दे देथे भैया। एला तार के देखा देबे, तब मैं ह जानहूं तोर सत्य के महिमा ला। हाँ पिताजी, अगर वो सतगुरु के प्रति में मोर लगन होही, वो सतगुरु ला मोर प्रति में विश्वास होही, तो जरूर। अउ महूं ओकर सच्चा कहूं पुजारी भक्त होहूं, तब तब जरूर मैं तोला पार लगा के नहीं देखाहूं। क्या बात। हाँ, लकड़ी के नानचुन डोलिया बना देथे। हाँ। अउ वो डोलिया बना के अच्छा। ओमा रस्सी लगाइस। हाँ। अउ ओमा राजा पिंगला ला बैठा के हाँ। पिता के प्रणाम करके रजनी घर ला यो बेटी निकला न लागे, जीवन दो दिन का। घर ले रानी निकला न लागे, जीवन दो दिन का। रस्सी ला खांध में मड़ा के हाँ। खींचत खींचत अच्छा। खांध ह पिरा जातिस, त हाथ में खींचतिस बिचारी गा। हाँ, अउ ज्यादा होय त कनिहा म बांध रहे। अइसने प्रकार ना जाने वो कतका दुरिहा गिस होही। ओहो! 64 कला 360 भैया, तीरथ आज करा। 64 कला 360 तीरथ, जीवन दो दिन का। 64 कला वाले देवी देवता के अउ 360 तीरथ व्रत भ्रमण। घुमावत घुमावत हाँ। वही अमृतसर शहर में पहुंच गे गा। अउ वही सागर के पार में तालाब के। वही जंगल में। हाँ। तब का होत हे? का? सतनाम सुमर सुख धाम जगत में जीवन दो दिन का। ये दे। सतनाम सुमर सुख धाम जगत में जीवन दो दिन का। हाँ। हो सतनाम सुमर सुख धाम जगत में जीवन दो दिन का। सुनत हस रागी? हाँ। पिंगला अपन पति ला लेके हाँ। 360 तीरथ व्रत घुमाते घुमाते वही अमृतसर के जंगल म लेगे। हाँ जी। जौन जगह तरिया रहय, जौन जगह बोइर के पेड़ रहय, जौन जगह म वो नानकुन लइका रहय, हाँ। उही जगह में पहुंच जथे भइया। अच्छा। लेकिन लइका वो ओतका बेर नइ रहिस ओ मेर। हाँ, जंगल चल दे रहिस फल खाए बर वो। जतका बेर रजनी गिस, ततका बेर नइ रहिस। हाँ। अब एती का होत हे? का होत हे? रजनी कथे, "ये दे तरिया के पार में तुमन बइठे रहा हो, हाँ। मैं तुहर लिए भोजन के प्रबंध करत हंव," कथे। हाँ, ये दे तीर में शहर दिखत, उहाँ जात हंव, मांग के लाहूं। वही कटोरा ला धर के रजनी शहर में मांगे बर चल देथे भइया। हाँ। अउ वो बोइर के पेड़ के नीचे बइठे हे, हाँ। अउ पेड़ के पशु पक्षी देखत हे, जंगल के पशु पक्षी ला देखत हे, हाँ। अउ बेचारा मने मन में मगन होवत हे। मगन हे राजा पीला। लेकिन बात वहाँ एक अउ चीज हे। का चीज हे? हाँ। अरे ददा, करिया करिया कउआ मन आवय। हाँ। अउ उही तरिया के पानी म डुबकी लगातिस नहीं। हाँ। हाँ। तन उहाँ ल उड़ातिस ना। या। तन बिल्कुल सफेद वस्त्र के समान, सादा कपड़ा के समान, एकदम बोकरा बन के उड़ जाय। हंस बन के उड़ जाय। सही बात हे भइया। वोला बइठे बइठे वो राजा पिंगला देखत रहे। देखत रहे। राजा पिंगला कथे, ये काय अनहोनी होथे? अइसन में कभो नइ देखे रहेंव। ये कउआ के जात पानी पिए बर जावत हे अउ डुबकी लगावत हे, तन हंस बन के निकल जात हे। ओ काला काला पक्षी हे। हो सकथे, हे सतगुरु, मोरो मुक्ति के दिन आगे का? आगे तइसे लागथे, गुरु के बचन ओला याद आगे नोनी। इही ला तो कहे हे गा। कइसे? हाँ, गुरु के नाम हा, अच्छा। बाबा के नाम ला, काया में भइया छिपा के रखियो। काया में दीदी छिपा के रखियो। ए, बाबा के नाम ला, बाबा के नाम ला, काया में संतो छुपा के रखियो जी। काया में संतो छुपा के रखियो ना। काया में भइया छुपा के रखियो जी, काया में दीदी छुपा के रखियो। ओ काया में बहिनी छुपा के रखो, काया में दीदी छुपा के रखो ना। काया में छुपा के रखिहो ना। हाँ। वो गुरु के नाम के रखवारी करिहो। हाँ। तो जरूर गुरु तुहरो मन के रखवारी करही। सही बात हे। आज सच में राजा पिंगला रहे तो आजमाए लगिस। हाँ जी। गुरु के नाम ला मैं हा काया में छिपा के रखे रहेंव। एक कनी गलती के कारण गुरु मोला श्राप दिस। हाँ। सारी बदन में मोर कोढ़ के बीमारी होगे। होगे। अब वो गुरु ला मैं नइ छोड़ंव। नइ छोड़ंव। सदा दिन वो गुरु ला भजिहंव। ओकर नाम ले लूहूं। अब वही गुरु के नाम ला लेकर के हाँ। रहा तो कौआ हंस बन गे। हाँ। तो मोरो काया ला डुबा के देखंव। देखा। मुक्ति नइ हो जाही का? वो पुरख पिता के नाम ला लेकर के। अच्छा जी। राजा पिंगला रहा तो बोइर के पेड़ ला हाँ। एक हाथ में धरिस। अच्छा। हाँ। अउ वो पानी में उंडत चल दिस। ये बे। अउ उंडत जाथे ना। हाँ। हाँ। अउ उहल निकलथे। हाँ। अपन हाथ गोड़ ला देखिस। अपन पूरा बदन ला देखत हे दाई। तो बड़ा सुंदर होगे। या। जइसने राजा रहिस तइसने होगे। ओहो। हाथ ह बचे रहय, बोइर के पेड़ ला पोटारे रहय त। अच्छा। राजा पिंगला के पांच उंगली बचे भइया, पांच उंगली ला बचा के रखे। हाँ। काबर? काबर? कि यही से, यही उंगली से मैं रजनी ला विश्वास दिला सकत हंव। हाँ। नहीं ते वो मोला पहचाने बर इनकार करही। इनकार करही, अइसे सोचत अइसे सोचत रहय, ओतके बेर रजनी भोजन लेके आ जथे। आगे। अउ दुरिहा ला देखिस, तो रजनी घबरा जथे। घबरा गे हे। अउ रजनी घबराए के बाद में कथे, "अई, ए भाई। भइगे मैं जान डरेंव, हाँ। भइगे मैं जान डरेंव, ये मोर पति ला मार के भगा दिस होही। अउ देख तो ये मोर रूप में मोहा गे हे, हाँ। ये मोर इंतजार करे खड़े होके देखत हे, मैं एकर तीर में जाहूं त ये मोला अपना झन लेवय, हाँ। ये मोला मार झन देवय, ये मोला गारी झन देवय।" हाँ। डर हो जथे पिंगला ला भइया, रजनी ला। अउ घबरा करके बस्ती ओर भागत जाथे जी। भाई। अउ दौड़ते जा करके बस्ती में चिल्ला के कहे, "सुनो, सुनो, सुनो, दाई, दीदी, भइया, बहिनी मन, ये तुंहर गांव में दाई, दीदी के अउ भाई, बहिनी के अउ माता, पिता के पहचान हवे कि नहीं?" ओ लइका के रोना ला, चिल्लाहट ला सुन के गांव के सियान मन कथे, "का होगे नोनी, का होगे नोनी?" "का बतावंव बबा, मोर गोसइया ला पता नहीं वो कहाँ भगा दिस तेला, अउ तुंहर गांव के कोन मनखे ते वो मेर खड़े हवे, अउ मोला या। चल मोर संग में कहिके कहाथे।" वाह, वाह जी। मोर इज्जत ला बचा लेव, मोर प्राण ला बचा लेव। ओहो। ऐसे करके रजनी वहां पर में रोने लगे हे जी। अनंत भाई। कहाँ के बात ला बतावँव भइया, ये सब बात ह राजा रामदास कल्लासा के पास में पहुंच जथे। पहुंच गे। अउ रामदास कल्लासा कहे, अरे, हमर शहर में अइसे अभी तक कोई आदमी नहीं रहिस, लेकिन आज कइसना आदमी आगे, चलो तो देखबो। वाह, वाह। आज तक हमर गांव में गलत काम नहीं होए, किसी से लड़ाई झगड़ा नहीं होए। हाँ। आज कइसे होवत हे? चलबो कहिके भइया पूरा बस्ती के बस्ती आए लगिस। हाँ। अउ जब बस्ती के बस्ती वो मेर आथे, तो राजा पिंगला हड़बड़ा जथे। हाँ जी। काबर कि भई रिस खाए बूंद, बूंद खाए परान। कोई नारी के साथ अत्याचार नहीं होए। हाँ। अउ ये मन जम्मो झन मिल के कहूँ मोला मारत हे, त मोर प्राण ह इही मेर अंत हो जाही। हाँ। तब मैं रजनी ला विश्वास कइसे दिलाहूँ? अच्छा। ओ मन ला देख के जोरदार चिल्ला के का कहिथे? का? ए रजनी, ए रजनी, अरे मैं तोर उही पति आंव भई। का कहे? मैं तोर उही पति आंव, तैं डरा घबरा मत। मैं कइसे विश्वास करिहौं? कइसे विश्वास करिहौं कथस? ये दे मोर पांचों उंगली ला बचा के रखे हंव, मोर तीर में तो पहिली आ। अच्छा। कस नोनी, वो तो तोर पति आंव कहत हे, अउ तैं कइसे कहत हस? नहीं बाबा, वो मोर पति नो हे। अइसने नहीं रहिस मोर पति। मोर पति वइसने कहूँ सुंदर पा जातेंव, त का मैं तोर गांव में भिक्षा मांगतेंव? मोर किस्मत में वइसना पति नहीं लिखे हे बाबा। वाह, वाह। तब राजा पिंगला के पास भई कतको सियान समझदार रहिथे, हाँ। अउ कतको सियान मन पेलनहा रहिथे। सही बात हे। तो समझदार मन कथे गा, बात ला बिल्कुल निर्णय ले लो भाई, तेकर बाद में कोनो ला मारी। दोनों के बात ला दरियाफ्त कर लो जी। सबो के सबो तरिया पार में आथे। हाँ। अउ रजनी ला पूछथे, बस सही सही बात ला बता नोनी, का बात हे? अउ राजा भी पिंगला ला पूछथे कि सही बात ला बता बाबू, का बात हे? अच्छा। तब राजा पिंगला का बतावत हे? हाँ। हाँ, बाबा, मोर सही बात हे कि मोर सरी बदन में कोढ़ के बीमारी रहिस। बीमारी रहिस जी। गुरु के श्राप से। अच्छा। पिंगला हा मोला 360 तीरथ व्रत घुमाए हवे। हाँ। अपन कंधा में बोहि के, मुड़ में बोहि के, कनिहा में बोहि के, पीठ में लाद के मोला कहाँ-कहाँ नहीं घुमाइस। घुमाए हे। अउ लान के ये जगह में कथे कि इही मेर रह स्वामी, मैं तोर लिए भोजन लानत हंव। सच बात हे। ये भोजन लाने बर गिस हे, अउ मैं इही मेर बइठे हंव। अच्छा। वो सतगुरु के कृपा, वो सतनाम पिता के आशीर्वाद से ना जाने कहाँ से काला काला कौआ आइस। हाँ। अउ ये तरिया के पानी म डुबकी लगाइस। अच्छा। तो कौआ, करिया करिया कौआ हा जब निकलथे तो हंस बन के निकलिस। वाह, वाह। सादा रंग होके निकलिस। हाँ। ओला मैं बइठे बइठे देखत रहेंव। देखत रहेंव। मैं सोचेंव, मोर मुक्ति के दिन आगे का भगवान? हाँ। जब करिया कौआ सादा होगे त मैं काबर सादा नहीं हो सकत हंव? वाह, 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 वाह। मैं काबर बीमारी से मुक्ति नहीं पाहूं? अइसे कहिके महूं इही पानी में डुबकी लगाए हंव बाबा। सत्य हे। ये पानी में डुबकी लगा हस? हाँ, हाँ, यही पानी में डुबकी लगा हंव। अउ रहि गे बात कि रजनी सचमुच मोला नहीं पहचानही करके ये मोर पांच उंगली ला बचा के रखे। बचा के रखे हंव जी। अउ तुंहर मन के बीच मा ये पांच उंगली ला ये तरिया के पानी में डुबावत हंव। हाँ। ओकर बाद निकाले के बाद देख लिहू। आप मन देख लिहू भाई। बात कहाँ से कहाँ आगे रागी। सच में पांचों उंगली ला राजा पिंगला डुबाए हे गा, वो उंगली ह स्वच्छ बन के निकले हे। निकल गे। राजा प्रजा नेंगी जोगी पारे प्रधान रजनी ला, हाँ। सब ला विश्वास हो जथे। हाँ जी। कि सच में यही राजा पिंगला ए। तो गुरु बचन तिलगा के सागी, ज्यों ज्यों थोकी त्यों त्यों जागी। अच्छा। तो गुरु के बचन हा कभू व्यर्थ नहीं जाय भइया। हाँ। सत्य ह सत्य ही रहिथे। हाँ। पिंगला पति स्वीकार कर लेथे रागी। वाह, वाह। अपन गलती ला माफी मांगथे। हाँ। हे पुरुष पिता, मोर से गलती होगे, तैं मोला क्षमा करबे। अउ अपन पति के चरण धो के चरणामृत लेथे। राजा मन से प्रणाम करके कहे कि मैं हा अमरदीप राजा के बेटी हंव। अच्छा। मोर नाम रजनी रहिस हे। हाँ। आज देख तो सबला बोधित करके रजनी पिंगला पिता के पास आए लगे हे जी। भाई। अउ पिताजी के पास में आथे भइया, हाँ। हंसते हुए, गाते हुए, तो कइसे गाए हवे? सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम सार, पिता महिमा अपार, सतगुरु ज्ञान लखाई रे, तोर हो जाही बेड़ा पार, सतगुरु नाम सुमरि रे। सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम सार, हंसा होही बेड़ा पार। सत्य के नाम ला सुमरि ले, काया होही बेड़ा पार। सतगुरु नाम ला सुनत हस पिताजी? सुनत हँव, बता ना। सत्य नाम, सत्य नाम, वाह, वाह। सत्य नाम सार, पिता महिमा हे अपार। सतगुरु नाम सुमरिबे, तोर हो जाही बेड़ा पार। सतगुरु नाम सुमरिबे। ये सतगुरु नाम सुमरि ले पिता, गुरु के नाम ला सुमरि ले। ओ सतगुरु नाम सुमरि ले पिता, सतगुरु नाम सुमरि ले। ओ सत्य के नाम ला सुमरि ले पिता, गुरु जी के नाम ला सुमरि ले। ओ सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम सार, तोरे महिमा हे अपार। सतगुरु नाम सुमरि ले, तोर हो जाही बेड़ा पार। सतगुरु नाम सुमरि ले। कइसे? सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम सार, हो जाही बेड़ा पार। सत्य गुरु ज्ञान लखाई दे, हो जाही बेड़ा पार। सत्य गुरु मारग बताई दे। ए पिताजी, वाह। सुनत हस? हाँ। अउ सही बात हे रागी, हाँ। जौन दिन ला रजनी ओकर घर ला छोड़ के निकले रहिस ना, हाँ। तौन दिन ला राजा के धन धीरे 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 सिरा गे। घट गे। राजा के पास में खाए बर भी एक दाना चावल भी नहीं रहिस हे। अच्छा। भिक्षा मांग के भी खाए के नौबत आ जातिस, जब रजनी वो जगह नहीं पहुंचतिस तब। हाँ, वो। अतेक पान उकर मन के हालत गंभीर हो गे रहिस। खराब हो गे रहिस हे। तो रजनी ला पहचान नहीं सकिस राजा ह कि ये मोर बेटी हरे कि नहीं। सत्य हे। रजनी कथे, पिता, मैं वही तोर बेटी हूँ, जेकर नाम ला तैं रजनी रखे रहे। सत्य हे। तैं कहेस ना कि सच में काकर किस्मत में खाथस अउ काकर नाम जगाथस। हाँ। आज मोर पुरस पिता के कृपा ला देख ले। आज मोर सत के परीक्षा ले पिता, आज सत में देख ले, मैं सत में चलत हूँ तो मोर काया ला देख ले। अउ तोला देख ले। का हे सत में जानथस? सत्य के सहारा में धरती आकाश हे, धरती आकाश। ओ सत्य के सहारा में धरती आकाश हे, धरती आकाश हे। ये सत्य के सहारा पिता धरती आकाश हे, धरती आकाश हे। ये सत्य के सहारा में धरती आकाश हे, धरती आकाश हे। ये सत्य के सहारा में सूर्य प्रकाश हे, सूर्य प्रकाश हे। सत्य के सहारा में सूर्य प्रकाश हे, सूर्य प्रकाश हे। ये सूर्य प्रकाश हे, सूर्य प्रकाश हे। सूर्य प्रकाश हे, सूर्य प्रकाश हे। ये सूर्य प्रकाश हे, सूर्य प्रकाश हे। सूर्य प्रकाश हे, सूर्य प्रकाश हे। तो सत से ही दुनिया हे। हाँ। अउ सत के सहारा से सारी दुनिया अटल हे पिताजी। सत्य हे। आज के बाद तोला मैं समझावत हूँ, मान जा। का कहत हे? सत्य कर गुण ला गाही संसार, तोर हो जाही बेड़ा पार। सत्य कर नाम ला गाइबे, हो जाही बेड़ा पार। सतगुरु ज्ञान सुमर ले। सत्य नाम, सत्य नाम, सत्य नाम सार, गुण महिमा अपार। सत्य गुरु ज्ञान लगाई दे, हो जाही बेड़ा पार। सतगुरु ज्ञान सुमर ले, हो जाही बेड़ा पार। सतगुरु नाम सुमर ले। बोल सतनाम पिता गुरु घासीदास बाबा की। जय। तो सत से ही दुनिया हा हमारे पिताजी, वाह, वाह। सत के सिवा दुनिया में और कुछ नहीं है। अच्छा। हाँ बेटी, मैं गुरु के नाम ला भुलाएंव। भुलाएंव। मैं सत के ऊपर में दाग लगाएंव। मैं सत ला नहीं मानेंव। आहा। एकर सेती सतगुरु भी मोर से परीक्षा ले लिस। मोर सही है। अच्छा। जतका भी दाई, दीदी, भाई, बहिनी, पुत्र, परिवार, जो भी जन्म लेता है, वो अपन करम में खाथे। अपन करम में खाथे। हाँ। अउ सही बात है, वो सतगुरु के नाम ल जपाथे। तैं मोर बेटी अस, लेकिन मोर गुरु पिता के समान अस। मैं तोरेच बात ला मान के चलहूँ रजनी। ऐसे करके बड़ा प्रेम के साथ में क्षमा मांगे। बेटा अउ दमांद बेटी के साथ में क्षमा मांग के राजा में रहे लगिस। ए होगे तोर रजनी पिंगला के कहानी रागी। अउ ए तरफ, अउ ए तरफ का होवत हवे? अमरू बालक हा। वो जंगल में घूमत रहे। हाँ। अउ वो राजा मन सोच विचार में लगे रहय कि भई, ए तालाब के पानी में अइसे गुण का हे? हाँ। ये तालाब के पानी में अइसे गुण का हे? अब कोन हे गुण वाला? हाँ। कोढ़ बीमारी ठीक होगे। अच्छा, ये तो बड़ा अचंभा के बात हे जी। हाँ, जरूर यहाँ कोई सदगुरु के प्रकाश होही। हाँ, जरूर कोई सदगुरु के प्रकाश होही। हाँ। तो सच्चाई कहीं नहीं छिपे भैया। नहीं छुपे। अरे कोनो ना कहीं ना कहीं रूप मा ओकर साथ में जाके मुलाकात करा देथे। दर्शन कराथे। आज वो लइका ला रोवत देख डरिस। हाँ। अउ जब लइका ला रोवत देखिस ना, हाँ। तब वो लइका ला पकड़ के ले लानिस। सब गांव वाले मन ह। हाँ। वो गांव वाले मन गा, अमृतसर वाले मन। हाँ। अउ पकड़ के लान के राजा के पास में पहुंचा देथे। हाँ। अउ राजा के पास में जाथे तो राजा पूछे लगिस, "बाबू, कोन गांव के अस? का तोर नाव हे? अउ एती कइसे आहच?" हाँ, नी जानो। तो बेचारा नानकुन लइका का बताही? का बताही, 7 साल के हे। मैं दाई ददा के नाम ला जानथंव। का नाम हे? गांव के नाम ला भी जानथंव। अच्छा। लेकिन मैं कहाँ आएंव, कइसे आएंव, अउ काबर आएंव, एला नी जानंव। अउ मोला कोन लानिस, तउनो नी जानंव। या, या। त का नाम हे तोर दाई ददा के? हाँ। मोर ददा के नाम देख तो घासीदास कहिथे। वाह, वाह। अउ मोर माता के नाम ला सफरा माता कहिथे। हाँ। गांव के नाम ला गिरौदपुरी कहिथे बाबा। अउ एकर आगे पीछे मैं कुछ नी जानंव। वाह। ये शब्द ला जब सुनथे ना, हाँ। हो सकथे कोई महात्मा पुरुष के लइका हे। लइका होही द्रव्य शक्ति वाले। अउ एकर जगह बहुत बड़े शक्ति होही, एकरे से तो प्रकाश नहीं आ गिस होही तरिया में। हाँ, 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 उसने तो सब बात ला पूछे लगिस, जाके बताथे कि भैया मैं ये में रोवत रोवत बइठे रहेंव। निस प्रतिदिन रोवंव। जाके देखे गा, परखइया परख लेथे, लइका के आंसू के जब धार ह निकले हे तो वो मेर धार के चिन्हा पर गे रहिस। अरे बोर के नीचे से तालाब तक के। चिन्हा पर गे रहिस। हाँ। सब झन जान डरिस कि यही लइका हा सतनाम पिता गुरु घासीदास पुरस पिता के अवतारी लगत हे। ये लइका ल अब जंगल में नी रखन, एला हमर घर में लेके एकर पालन पोषण करबो। वाह, वाह। अइसे कहिके अमरू बाबा ला अपने घर में ला करके बड़ा प्रेम के साथ में रखने लगे हैं। विद्या दान दे लगिस, शस्त्र शस्त्र सिखाए लगिस। कस गा त अपन घर में लेगही त कइसे लांघन भूखन राखही। हाँ। अब भाई वो अउ राजा के लइका मन रिहिस तेकर संग म खेले कूदे, पढ़े लिखे जावे, अउ जेकर जइसने मर्जी करे तइसने मर्जी करे। अइसने दिन बीतथे, यहाँ कथा एती यहाँ। बात एती होगे। अउ? अब बात कहाँ आत हवे? कहाँ आगे? उही गिरौद के जंगल में। ए तरफ गिरौद के जंगल में का होथे? ये तरफ गिरौद के जंगल में का होथे भैया? हाँ। या जी बाबा घासीदास। वाह, वाह। या जो ही गिरौद के जंगल में दर दर के भटका खावत हवे भैया। वाह, वाह। ये अन्न पानी ला त्याग करके आज देख तो जंगल में घुमात हवे रागी। अरे, अरे। बइहा पगला के समान आज देखो बाबा घासीदास जंगल में घूमत हे जी। वाह, वाह। ए रागी। हाँ। नदी, नाला, पहाड़, पर्वत, जंगल, झाड़ी, बड़े-बड़े सर्प बिच्छू के पास में जावे। हाँ। काबर? अतेक दुख ला मैं कइसे सहंव? अच्छा। अब ये दुख मोला सहन नहीं होवत हे, ओकर से अच्छा मोला मर जाना ठीक हवे। हाँ। का ये दुख ला सहि के मैं रहंव, का ये दुनिया में जियंव? अइसे सोच सोच के बाबा आंख से आंसू बहा बहा करके रोए लगिस। वाह, वाह। अउ कहे लगिस पुरस पिता ला, हाँ। हे पिताजी, मोला कठिन कल्पना में डारे साहेब, मोला कठिन कल्पना में डारे। मोला कठिन कल्पना में डाले बाबा, मोला कठिन कल्पना में डाले। मोला कठिन कल्पना में डारे साहेब, मोला कठिन कल्पना में डाले बाबा, मोला कठिन कल्पना में डाले। डारे, डारे साहेब, मोला कठिन कल्पना में डाले। ये डाले, डाले बाबा हो, मोला कठिन कल्पना में डाले। डारे, डारे साहेब, मोला कठिन कल्पना में डाले। ये डाले, डाले बाबा हो, मोला कठिन कल्पना में डाले। ये। पहिली पंथ मोरे माता हरली ये। हे पहिली पंथ मोरे माता हरली ये। माता हरली ये, पिता माता हरली ये। माता हरली ये, बाबा माता हरली ये। ये माता हरली ये, पिता माता हरली ये। हे माता हरली ये, बाबा माता हरली ये। ए प्रस्तुता। अरे। जे समय में 9 महीना के रहेंव। अच्छा। आज मोर माता ला मोर से छोड़ा के लेगेस। लेगे। आज वो बालकपन के वो दुख ह। कैसे भुलाओं? निकलिस होही? अच्छा। कैसे वो दिन ह बीतिस होही पिता? मोला कैसे भुलावा? वहू सुरता मोला आवत हे। अरे। मोला गोरस बिन तरसाए पुरस पिता कठिन कलपना में डार। डारे, डारे साहेबा मोला कठिन कलपना में डार। मोला दूध बिना तरसाए बाबा, मोला कठिन कलपना में डाले, डाले, डाले बाबा हो, मोला कठिन कलपना में डाले। दूसरा पंथ मोर बेटा हरली ये। ए दूसरा पंथ मोर बेटा हरली ये। दूसरा पंथ मोर पुत्र हरली ये। ए दूसरा पंथ मोर पुत्र हरली ये। ये पुत्र हरली ये साहेब पुत्र हरली ये। ए पुत्र हरली ये साहेब पुत्र हरली ये। ये पुत्र हरली ये बाबा पुत्र हरली ये। ए पुत्र हरली ये बाबा पुत्र हरली ये। हे साहेब। अरे। माता ला हर के लेगेस, ओकर दुख भुलाय नइ रिहिस। हाँ। चलो, धरती में आहे त एक दिन जाय लगही। आना जाना ऐसे कहि के दुख ला भुलाबे करेंव। हाँ। त अउ उल्टा मोला। अउ दुख के बोझ हम बोहा दे। पहाड़ जैसे दुख ला मोला बोहा देस। दूसर पंथ मोर पुत्र ला हर के लेगेस। हर के लेगे। अब ये काया ला मैं कैसे रखंव? कैसे रखंव? अउ मैं काकर बर जीहूं? अच्छा। हाँ। मोरे वंश नाश करा डाले बाबा, मोला कठिन कलपना में डाल। मोर वंश नाश करी डाले बाबा, मोला कठिन कलपना में रोवे बाबा घासीदास जी। डाले बाबा। निकल निकल के पुरस्कृत के पास में गोहरा गोहरा के रोवे। डाले। बराबर। जंगल में रोवत हे बाबा। हे साहेब, का करों? जीना में अब ठिकाना नहीं। पता नहीं तोर नाम ला लखाए पाहूं कि नहीं। तीसरा पंथ मोर नारी हरली ये। ए तीसरा पंथ मोर नारी हरली ये। तीसरा पंथ गुरु नारी हरली ये। तीसरा पंथ मोर नारी हरली ये। नारी हरली ये जी नारी हरली ये। ये नारी हरली ये बाबा नारी हरली ये। ये नारी हरली ये जी नारी हरली ये। ये नारी हरली ये बाबा नारी हरली ये। ए रागी। हाँ। अब का करों? माँ ह नंगालेस, बेटा ल नंगालेस, अच्छा। बाई ल भी नंगालेस पिता। आहा। तो अब काकर आसरा से जीहंव? अउ कैसे दुनिया में जीहंव? हाँ। मेंहा कैसे करके दुनिया में बीताहूँ साहेबा, मोला कठिन कलपना में डाल। ये मोर दुख कर बोझा बोहाए बाबा, मोला कठिन कलपना में डाले। डाले, डाले बाबा हो मोला कठिन कलपना में डाले। डाले, डाले बाबा हो मोला कठिन कलपना में डाले। हे पुरस पिता, हाँ। ते मोला अतेक दुख काबर देवत होबे? हाँ जी। अतेक बड़े-बड़े चीज से मोर से परीक्षा काबर लेवत होबे पिता? काबर लेथस भगवान? आज मैं सत के नाम ला दुनिया में जगाहूँ, सत के प्रचार करिहूँ, सत के नाम ला उजागर करिहूँ कहिके मैं कसम खा के मैं आए हवं पिता। सत्य है। आज ये सत के नाम से, आज जपे से मोला अतेक बड़े परीक्षा मिलत हे, अतेक बड़े-बड़े मोला दुख मिलत हे, त तोर नाम ला मैं कैसे जगाहूँ? वाह, वाह। ओकर से अच्छा ए काय ला महूं ला छोड़ के तोर पास में आना मोला बहुत अच्छा हे। अच्छा। अब मैं जी नहीं सकंव। वाह, वाह। अब ये दुनिया में रह नहीं सकंव। अब मैं तोर सत के नाम ल नहीं जगांव। बाबा मोला बहुत हरास कर डरे। अरे! मैं तोला बार-बार कहे रहेंव, कोई प्रकार के मोला दुख मिलही, कोई प्रकार के आज मोर काय ला सुख नहीं मिलही, तकलीफ होही, त वो समय आके मोला दर्शन देबे कहे रहेंव। अच्छा। आज मोला एको दिन दर्शन नहीं देवत हस पिता, काबर मोर से अतेक बन ते नाराज होके मोर परीक्षा लेवत हस कहे जी। जी भाई। भैया, छाता पहाड़ देखे हो, वो पहाड़ के, वो जंगल के पहाड़ कतेक ऊंचा हे तेला। हाँ। वो पहाड़ के ऊंचा में चढ़ के जब वहां से कूदे, काबर मैं एकर ऊपर ला कूदिहूं तो जल्दी से मर जाहूं। लेकिन कहां पाबे? नीचे कूदथे भैया, त वो पथरा ढेला वोला जनावय नहीं। फूल जनावे। अरे, फूल के समान वो गद्दा जनावत हवे। अच्छा। फूल के गलीचा जनावत हवे। अरे, अरे। लेकिन ओकर बदन में एक कनिक खराज भी नहीं आवे। कहाँ के बात ला बतावंव रागी। वाह, वाह। बड़े-बड़े जंगल के जो जानवर हे, बाघ, भालू, शेर, हाथी, कोलिया, बाघ, बिगवा के पास में जावे कि मोला देखही तो जल्दी से खा ली। लेकिन ओला देख के उही मन दुरिहा भाग जावे। कोई ओकर शरीर ला नुकसान नहीं पहुंचावे गा। अच्छा, ओतके बेरा। अब का करे, अंत में शेर के रूप बना के, अच्छा भयानक नरसिंह के रूप बना करके, अच्छा। भगवान विष्णु रहे तो, हाँ। घासी के पास में आवत रहे। आवत हे। ओला घासी दुरिहा ला देख डरिस। देख डरिस। दुरिहा ला देखे तो मार विकराल रूप बनाया हे। विकराल रूप हे। घासी कथे, इच्छ मोला खाही। खाही, अब बने बन गे। चलो, अकर डहर। अब एकर से मैं बोचक नहीं पावंव, अउ ये मोला खा लेतिस, अच्छा हो जातिस। अच्छा हो जातिस, दुनिया के दुखड़ा भुला लेतिस। अरे, दुनिया तो देख के डरा के भागथे, लेकिन घासी हा ओकर आगू आगू में जावत हे। जात हे। काबर तोला थकावंव, मिही तोर पास में जावत हे। अच्छा, तब का होथे? तब वो का करत हवे? का? घासी आगू बढ़थे ना, हाँ। तब वो पाछू डहर जाथे। उही डहर घुचे कि दे। हाँ, घासी कथे, "कइसे हो गे?" फेर आगू बढ़थे नहीं, हाँ। तब वो अउ पाछू डहर जाथे। पाछू डहर जाथे। घासी कथे, "अरे भाई, तोला खाए के विचार हे त मोला खा ले।" खा ले, या कोन अस तेला प्रकट होके बता दे। अउ मैं तोर डहर जात हंव त ते पाछू डहर घुचत जात हस, कोन हस, काय हस, तेला मोला बता। बताओ। बघवा सोचे लगिस। दहाड़ जोर से मारिस अउ। अब घासी लहर तहर हो गे हे। अब घासी के परीक्षा लेना बेकार हे। हाँ। ओकर से अच्छा घासी ला दर्शन देना ही अच्छा हे। जरूरी हे। जोरदार दहाड़ मारिस भैया। हाँ। अउ दहाड़ मारते हुए प्रकट हो गे। प्रकट हो गे। विष्णु भगवान प्रकट हो गे। अच्छा। अउ प्रकट होए के बाद में दोनों हाथ जोड़ के का कहे? का? पइया लागंव पिता तोरे चरण अंगुली के बिनती हे बाबा ए दे जी। पइया लागंव बाबा तोरे अंगुली के बिनती हे, जपो जय सतनाम। ये हाथ जोड़ा, ये अरजी लागे, बिनती लागे ओ सतगुरु। बचन तोले बोले ना संतो ए दे जी। विष्णु भगवान बाबा घासीदास के चरण में गिर जथे। हाँ। दोनों हाथ जोड़ के अर्जी बिनती सुनाय हे पिता। अच्छा। काकर बात ला मान के बइहा बने पिता, मोर ये चिंता ये। ना संतो ए दे जी। काकर बात माने? बइहा के समान जंगल में घूमत हस। घूमत हस। तैं कहत होबे कि बेटा मोला सब दिन के लिए छोड़ के चल दे हे। ये गलत हे। तोर बेटा जिंदा हे, कहीं भी हे लेकिन हे, अउ कोनो दिन में आही, वो बेटा के चिंता ला छोड़ दे। बहुत जल्दी। जाके गिरौद में देख तो, सफरा माता ला मर गे कहिके बस्ती वाले मन माटी दे दे हे। तरिया के पार में। जल्दी से जाके ओला खना के निकाल के जल्दी से सफरा ला जिंदा कर ले। ओहो, कइसे मैं जिंदा करिहौं? तहीं मोर पिता बनबे अउ सफरा माता मोर माता बनही। हाँ। जब सफरा माता दुनिया में नहीं रही तो मैं काकर बेटा बनिहौं? काकर बेटा बनहूँ, तब अमृत मोला कइसे मिलही? हाँ। अइसे समझावत हे। अच्छा। त कइसे मैं जिंदा करिहौं जी? वाह, वाह। हाँ। अग तोरे हाथे में गइया मरीत ये दे हावे बाबा, अइसे विष्णु भगवान। ओहो। विष्णु भगवान समझावत गा, गुरु घासी समझावत गा। तोला सुनत हे गा, गुरु घासी बाबा सुनत हे। विष्णु भगवान सारा बात ला बतावे घासी ला। हाँ। अब ये जंगल ला छोड़ दे, आहा। तोर हाथ में अमृत हे, अउ चल दाई सबरा ला जिलाबे, आहा। महूँ तोर संग में जाहूँ कथे। त कइसे विश्वास करिहौं? हाँ, तोला अभी भी विश्वास नहीं होते पिताजी? नहीं होते। ओ देख। काला? हाँ, वो मिर्गा के बच्चा हा। प्राण त्यागे हे। खतम हो गे हे। अउ ओकर देख, ओकर काया हंस उड़ा गे हे, शरीर ह पड़े हे पिताजी। हाँ। अगर तोला यकीन विश्वास नहीं हे तोर ऊपर में, तो अभी भी तैं अमृत पानी छिड़क दे नाम लेकर के सतगुरु के, जरूर वो मिर्गा खड़ा होके दौड़। ओहो, तो जल लाय बर तो बहुत दूरिहा जाय लगही। हाँ। ओ देख, दोनों पानी के झरना उतरत हे। दोनों पहाड़ के बीच में। अब वो पानी के झरना उतरत हे, अगर वो मेर कहूँ छोटे मोटे गड्ढा होही ना, हाँ। तो जरूर वो मेर पानी रुके होही। हाँ, झरना पानी जब नीचे में गिरथे ना, तो गड्ढा जरूर हो जाथे नोनी। जाके देखबो का? हाँ, पत्थर ला छेद देथे, पानी में देख सकती हे। जब जाके देखथे तो भैया जरूर वो मेर छोटे से गड्ढा रहिस। हाँ। वो गड्ढा ला अउ थोड़ा खन लिस। खनिस। खनथे तो ज्यादा के मात्रा में पानी आ जाथे। पानी आ गे। वही पानी ला उठा करके हाँ। गा अमृता बनावन जब लागे भैया। घासी बाबा जी। सुंदर अमृत गुरु घासीदास बाबा बनावन लागे ना। नाम रूपी, शब्द रूपी अमृत बना हे गा। हाँ। वो सतगुरु बाबा के नाम ला लेकर के। अच्छा। अउ वही पानी ला लान के, अच्छा। अमृत बना के पुरस पिता के नाम लेकर के वो मृगा के ऊपर में छिड़के हे। हाँ। मृगा के मुखारबिंद में डाले हे। मृगा सच में उठिस तो वहाँ हड़बड़ा के भागिस। भागे अपन हाँ, पल्ला भाग गे। परिवार के झुंड तरफ। देखे पिताजी, अतेक शक्ति हे। अतेक शक्ति हे तोर हाथ में। अच्छा। अउ कहाँ जंगल में घूमत हस? लेकिन एला का करहूँ, ये गड्ढा बनाए हँव तेला। हाँ, अमृत कुंड कहिके नाम छोड़ दे ए मेर। अच्छा। एक दिन संत मन के ए मेर मेला लगही। मेला लगही। यही अमृत कुंड के पूजा होही। हाँ। नाम छोड़ देथे। इहाँ के जेला आज अमृत कुंड के नाम से जानथन। हाँ, वो जल ला लाथन घलो, वो पूजा पाठ करके। के हवे गा? का? पानी समझ के पीही तेकर प्यास ला बुझाही। बुझाही। अमृत समझ के पीही तेकर काया अति सुख पाही। मुक्ति हो जाही। ओकर काया ला मुक्ति मिल जाही। हाँ। नाम के शब्द छोड़ के वो अमृत ला बना दिस, गड्ढा ला छोड़ दिस। हाँ। आगे बढ़ जाथे भैया। बढ़े। गज अउ गाह लड़े जल भीतर। अउ लड़त लड़त गज हारी। अउ गज के गोहार सुने सतगुरु। तो नंगे पाँव सिधारी। आवाज कहाँ से आवत हे? योग नदी से। गर्री अउ देवय मुँह मा गज ला फेंके गा। आज हाथी करा भाजी। ये भैया, सुनत गुरु बाबा सुनान जब लगे भैया। भजो। ये ते काला बतावा, तोला का सुनावा संतो गुरु के बानी जी। घासीदास बाबा मोरा दौड़त जाव दौड़त चलाना लागे ना। जाई कर योग नदी पास में यो बाबा पहुँचाना लागे जी। ए दे भैया। आओ। वो योग नदी में, वो जोग नदी में बाबा घासीदास जाके पहुंचे, दोनों झन भई, अकेला नहीं हे। अब देखिस तब। सही में गा, हाथी बिचारा हा पानी पीहूं कहिके वो नंदिया में उतरिस। हाँ। अरे वो नंदिया में रहे बड़े जन मगर, जेला ग्रह कहिथे, वो ग्रह रहत हे अपन अपन चारा के सब ला, हाँ, खोज रहिथे। खोज रहिथे। वो हाथी के गोड़ ला वो मगर पकड़ लिस। पकड़ लिस। अब हाथी अउ मगर के ओ मेर कस के झगड़ा माते हे। झगड़ा हो गे, हाथी बाहर लेकिन हाथी बाहर नहीं निकल पाए भैया, अतेक जम के ताकत रहे वो ग्रह के, ओला खींचत खींचत पानी भीतरी। काबर अलग अलग जगह में अलग अलग के ताकत बढ़ जाथे वो। अगर बाहर होती तो वो मगर के कुछ ताकत नहीं रहती। हाँ। अउ पानी के भीतरी हो गे तो हाथी बेचारा के एक तो ऐसे गरू शरीर, अउ मगर खींचत तो पानी के अंदर जावत हे। हाँ। जब चिल्लाथे हाथी हा, तो सतगुरु आवाज ला सुने हे। हाँ। वो जगह में आ करके भैया, हाँ। फिर का करिस? हाँ। हाथी गज अउ ग्रह के झगड़ा ला शांत करा हे। शांत करिस। मगर अपन पानी में चल दिस। हाँ। अउ हाथी कहे, मैं कहाँ जाहूँ? धन्य हे मोर भाग्य ला कि सतगुरु मोला मिल गे। हाँ। पुरस पिता मोला मिल गे, मोला इही में मुक्ति दे दे बाबा। मुक्ति दे दो। अब ये दुनिया में नहीं रहा। ऐसे? हो सकथे अगर ग्रह आज मोला नहीं पकड़तिस त तोर दर्शन होतिस का नहीं होतिस? नहीं होतिस। अब जी के का करिहौं? लेकिन ए मेर कहूँ मोला छोड़ देबे ना, हाँ, मोर का? मोर रूप से ए मेर पत्थर के निशान बने रही। हाँ। तोर एक दिन मेला लगही बबा। हाँ। इही जंगल, इही जोंग नदी के किनारे में स्नान करे बर आही, भोजन बनाही। देखही त इही ला कही हाथी पथरा ए, बाबा घासीदास ए हाथी ला मुक्ति करे रहिस हे। हाँ। तोर संग मा मोरो नाम ह चलत रही बबा। नाम ह अमर हो जाही बबा। सही बात रागी, आज भी छाता पहाड़ जोंग नदी में हाथी पथरा उही ल कहिथे। हाँ, पत्थर ला जाके देखबे नदी में तो हाथी के शकल हे, स्वरूप हे। हाथी ला मुक्ति दे करके बाबा घासीदास रहे तो आगे बढ़ जथे। हाँ। तो आगे बढ़त रहिथे। अब वो कहाँ जाही, कहाँ जाओं, अइसे सोचत रहिथे। अच्छा। हैं, वो कथे, भैया ठीक हे, अब मोला सबो बात ला तो बता दिस, अब जात हंव गिरौद में। वाह, वाह, वाह। अइसे कह के गिरौदपुरी के ओर जात रहिथे गा। हाँ। ओतके समय विष्णु भगवान रहिथे तेहा, फेर वही नरसिंह के रूप बना के, अच्छा। फेर वही शेर के रूप ला बना करके ओकर पीछे पीछे जावत रहिथे। बाबा के। लहुट के घासी देख के कथे, ते कहाँ आवत हस? हाँ। हाँ, ते कहाँ आवत हस कथस? महूँ जाहूँ तोरे संग। हैं? घासी कथे, तैं मोर संग में मत आ, एक तो अइसे मोला बस्ती के आदमी मन ह देख के बइहा पगला कथे, अउ कहूँ तोला संग में लेगहूँ त अउ गाँव के आदमी मन डरा के भाग जाही। गाँव के आदमी मन डर के भाग जाही। अरे मोला घासी कह के बइठ कहा, तउनो तीर में नइ बइठाही। तेकर ला, ते बस्ती में मत जा। हाँ। ते मोर संग में मत जा। कुछ दूर तक गे हे भैया। तब का कथे? जाए बर तो जाहूँ। हाँ। लेकिन तोर पाँव अउ मोर पाँव के इही मेर निशानी बना देथन। चिन्हा दे दे। भैया, हाँ। गिरौदपुरी में जाबे ना, जे मेर बुधियारिन बाई के मंदिर बने हवे, हाँ। उही मेर शेर के अउ बाबा घासीदास के पाँव के निशानी हवे। पथरा ऊपर में हे। वही निशानी छोड़ करके शेर अपन लोक में चल देथे। अच्छा। विष्णु भगवान ह। अउ बाबा घासीदास रहे ते गिरौदपुरी बस्ती में आहे। बाबा घासीदास बस्ती में आ जाथे। हाँ। अउ गिरौदपुरी में जब बस्ती में आथे तो बस्ती वाले दुरिहा ला देख डरिस। अच्छा। अउ दुरिहा ला देख के कथे, भैया, घासी आवत हे तइसे लगत हे। बाबा जी। अपन अपन घर ले निकल के घासी ले आवत देख के सब कोई जाके झूम जथे। हाँ। घासी बाबा घर में आथे। बाबा जी। अपन घर ला अंधियार पहुंचाथे। हाँ। अंधेला अंधेला देखिस, संत मन ला पूछे लगिस। का कथे? कइसे मोला सुन्ना सुन्ना लगत हे गा? सफरा माता कहाँ हे? कहाँ हे जी? संत मन कहे, बाबा, जइसे ते गे हस जंगल में, ओकर कुछ दिन के बाद में सफरा माता खतम होगे भैया। हाँ। तरिया के पार में मिट्टी दे हन। अच्छा जी। घासीदास बाबा रहे तो सीना में हाथ दे के कहे, नहीं। हाँ। कोन कहिथे सफरा माता मर गे हे? सफरा माता नइ मरे भाई हो। चलो खन के निकालो, सफरा माता ला मैं जीवन दान दिहंव। वाह, माता सोए हवे, मरे नइ हे। अच्छा। संत मन हाथ जोड़ के कहे, ते कइसे कइसे बात ला बोलत रहिथस घासी? 2 दिन 4 दिन के होतिस, 1 महीना के होतिस तो खन के निकाल देतेन भैया। निकाल देतेन। आज सफरा ला माटी दे हमला 6 महीना होगे। हाँ। अउ ओला चल खन के निकालबे कहिथस तो हम कइसे निकालबो? कइसे निकालबो जी? काबर कि शासन के काम हवे। याद देखो सरकार हा ये सब चीज बर छुए हे, नइ देवय कहे जी। वाह भाई। स्वीकृति नइ देवय। अउ हमर बस के बात नइ हे। हाँ। अउ हमू ला विश्वास नइ लगत हे। विश्वास नइ लगत हे। तब? एक झन कथे, "ओ दे तो डोकरा घर के बछिया अभीच खतम होइस हे, ये तो 10-15 मिनट होत होल खींच के लाने हंव।" हाँ। अरे जादा जादा 1 घंटा होत होही। ओला पहिली जिला के देखा दे घासी। दो। तब हमर मन में विश्वास आही, त हम बलौदा बाजार दौड़बो, कइसे हमला परमिशन नइ दिही? संग देबो जी। सही बात हे भैया, जा करके बछिया ला अमृत पिला करके बाबा घासीदास जिलाए हे। बछिया रहे तो अपने रंभाते हुए माता के पास में भागे। वाह, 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 वाह। गांव वाले ला विश्वास हो जथे जी। हो। अब विश्वास ला मान करके बलौदा में आ करके थाना में जाके थानादार ला कहे लगिस वाह, कि भैया, सफरा माता 6 महीना होगे मरे हे, ओला जिलाहूं, मोला आदेश दे। हो। थानादार कहे, भैया, यहू मोर बस के बात नइ हे। बस के बात नो हे जी। ज्यादा संख्या बना करके देखो, रायपुर में आ जाथे। अच्छा। यही रायपुर में भैया। अउ जब रायपुर में आथे, तो यहाँ के जो कलेक्टर हे, हो। जेकर हाथ में सबके जिम्मेदारी हे, सत्य हे। ओकर बाद में ये बात ला पेश करे हवे कि सफरा माता 6 महीना हो गे हे, माटी देवा हे, मर गे हे। हाँ। ओह मरे नइ हे भैया, जिंदा हे। मोला ते आदेश दे दे, मैं ओला जिंदा कर दूहूं। बाबा जी, गवर्नर ओकर बार बार कल्पना ला, हाँ। अउ करलाई ला सुन के सरकार, ओ कलेक्टर हा ओकर बात ला मान जाथे। दया आगे। अउ बात ला माने के बाद में कथे, ठीक हे, मैं दया से कहत हंव, हाँ। लेकिन नियम नहीं कहत हे। कानून हे ऐसा, अधिकार नहीं देता कथे। ठीक हे, ते जाके सपरा ला जीवित कर सकत हस। हाँ। लेकिन बात एक रही, अगर सपरा माता जिंदा नहीं होही तब? या देख तो भैया, पाँव में बेली, हाथ में हथकड़ी लगा करके या तोला जेल हो जाही घासीदास, अइसन काम ला झन कर कहे जी। भाई। अरे मोला जो भी सजा मिलही, मैं सजा काटे बर नहीं पाछू हटंव जी, लेकिन मैं तुंहर सामने में जिंदा करके दिखाहूं। सत्य हे। जब आर्डर पा जाथे, आदेश मिल जाथे, हाँ। तो बाबा घासीदास गांव में आहे, ओकर साथ में पुलिस आहे, ओकर साथ में कलेक्टर आहे, हाँ। जतका भी रायपुर के बड़े-बड़े अधिकारी हे, ते मन सब गिरौदपुरी में आहे। आए हे। अउ सबके बीच में फिर बाबा घासीदास का कहे? का कहे? ए रागी, हाँ। सब संतन ला गा कहे घासीदास, चलो खनी के निकालो गा सफुरा के लाश, चलो कोड़ी के निकालो गा सफुरा के लाश। सब संतन ला कहे बाबा घासीदास, चलो कोड़ के निकाला जी सफुरा के लाश, चलो कोड़ के निकाला गा सफुरा के लाश। ये सब संतन ला भैया कहे घासीदास, चलो खनी के निकालो गा सफुरा के लाश, चलो कोड़ी के निकालो जी सफुरा के लाश। चलो कोड़ के निकाला गा सफुरा सब जना तरिया पार में चल देथे। के निकाला जी। अउ बड़ा प्रेम के साथ खन के निकाले हे। हाँ। अउ खन के निकाले तो सच में भैया माता के साड़ी में तको वो माटी के दाग नहीं लगे रहे। नहीं हे दाई। ओ समय बाबा घासीदास रहे ते हा, हाँ। गंगा मैया ला सुमरन करे हे, तो गंगा मैया ला फिर कैसे बुलाए हे? कैसे? आओ गंगा मैया, अब मोला तोर जरूरत हवे। हाँ। तो बलाए लगिस, तो गंगा मैया जेकर आवाज ला सुन के कैसे आहे? कैसे? गुरु बाबा के चरण में, घासी बाबा के चरण में दौड़त आबे वो गंगा मैया, दौड़त आबे वो गंगा मैया। गुरु बाबा के चरण में, गुरु घासी के चरण में दौड़त आबे वो गंगा मैया, भागत आबे वो गंगा मैया, दौड़त आबे वो गंगा मैया। गंगा मैया दौड़त आहे। आबे वो गंगा मैया। अउ गंगा मैया दौड़त आके प्रकट होहे गा। हाँ। वही गंगा पानी से, वही गंगा शुद्धि जल से सफुरा माता ला नहलाए हे। वाह, वाह। अउ जब सफुरा माता ला नहलाथे भैया, अमृत पिलाथे, अमृत बना के, हाँ। आँखी ला खोल के सफुरा देखे हे। देखत हे। आँखी ला खोल के सफुरा देखे तो सब पब्लिक ला देखिस। अच्छा। बाबा घासीदास ला देखिस। ओहो। दोनों हाथ जोड़ के माता सफुरा कहे, स्वामी, या, या जी। ये दुख के सती, हाँ। मैं सोए रहेंव तही मोला अच्छा लागत रहिस। अच्छा लागत रहिस हे। मोला काबर जगाए? हाँ। हाथ जोड़ के कहे हे। हाँ। मोर सूते सूते नींद ला जगाए साहेबा, मोर सूते सूते नींद ला जगाए। मोर सोए हुए नींद ला जगाए बाबा, मोर सूते सूते नींद ला जगाए। मोर सोए हुए नींद ला जगाए साहेबा, मोर सोए हुए नींद ला जगाए। मोर सोए हुए नींद ला जगाए बाबा, मोर सोए हुए नींद ला जगाए। ये दे, मोर जगाए साहेबा जी, सूते हुए नींद ला जगाए। ये दे, जगाए बाबा हो, मोर सोए हुए नींद ला जगाए। ते जगाए साहेबा, मोर सूते हुए नींद ला जगाए। ये जगाए बाबा हो, मोर सोए हुए नींद ला जगाए। घासीदास कथे, त कतेक दिन ला सुते रहिबे? कतेक दिन ला सुते रहिबे? हाँ। ये दुख हे, अब मोला सहन नहीं होत हे स्वामी। वाह, वाह ये जी। दुख ला मैं अब कहाँ लेके बांटव? अउ कोन ला सुनाव? घासी कथे, अब सब तोर दुख दूर हो जाही सफुरा। दूर हो जाही। चल जल्दी उठ। धरती माता के प्रणाम करके, पुरुष पिता के प्रणाम करके, बाबा घासीदास या देखो दोनों हाथ जोड़ के प्रणाम करने लगे हैं जी। हे जी, संतो बोले बाबा घासीदास की जय। बोले सफुरा माता की जय।